दोस्तों आप लोग के लिए एक सावन का बहुत ज़बरदस्त मीटर लिखे हैं। आप लोग सुनिए और बताइए कैसा है। गाना कुछ इस प्रकार है। अरे कि भोर ही से रोवाता सेवा कवाई के रौरे सरनिया हो। भोर ही से रोवाता सेवा कवा वही के रौरे सरनिया हो। अब कोई सन बनौल मानो तनावा कोई सन बनवल ई दुनिया हो। कोई सन बनौल मानो तनावा कोई सन बनवल ई दुनिया हो। अरे आदमी से करे नाही बात हो। केहू कहे हिंदू केहू मुस्लिम के बजात हो। अरे आदमी से करे नाही बात हो। केहू कहे हिंदू केहू मुस्लिम के बजात हो। धर्म के बोलिया बोलेला कटुक बचनवा हो। धर्म के बोलिया बोलेला कटुक बचनवा हो। अब कोई सन बनौल मानो तनावा अब कोई सन बनवल ई दुनिया हो। अरे ना जाने कैसन दिनवा भोले बाबा आइल। आचरा से मुँहवा तोप के बोले माई भौजाई। ना जाने कैसन दिनवा भोले बाबा आइल। आचरा से मुँहवा तोप के बोले माई भौजाई। बोले माई भौजाई। धर्मेंद्र के सुनी लगो हरिया जुग जुग।